पेडे सारे सूख गए। हैं, कत्ती नू होने, देख ले ना, पेडां ने भी पाणी घाल देवे। बस पूरे दिन काम में लागी रहूं। किसका फोन आ गया? अरे, ये बात है, टाइम हो गया लग। हेलो, हाँ, अरे बस तन्ने याद कर रहा था मैं तो। कुछ ना, छुट्टी थी, आज घर आया था। अच्छा, चल बस इब आया, मैं भी नहा के कपड़े बदल के इब आया। ना आऊं, बस इब आया। के बात, किसका फोन था शाना? अरे किसका फोन आया था, ऑफिस में तो फोन आया था, हैं? ऑफिस में? बुलावे हैं। बुला, छुट्टी थी आज। फिर क्या है, अर्जेंट काम है। अरे ना, मैं जाऊँ लत्ते पहर के। लत्ते तो पहर जा, पर रोटी खा जा, रोटी बना राखी है। अरे उड़े खा ल्यूँ मैं रोटी, रहन दे तू रोटी राटी ना ते। रोज ना खाओ शाना उड़े, कदे कदार घर ने भी खा लिया कर। अरे क्या होगा जब वो उड़े मिलन लाग रही है? और तू तक आज मेरे लत्ते काढ दे दूसरे। ठीक सै, और फिर बाहर जान के कवे था आज बालकां ने लेकर, मैं भी चालूं। अगले संडे ना चले जाएंगे। तेरा अगला संडे कोनी आंदा शाना, सारी बार का काम हो गया। अरे फिर घूमे बिना काम ना चलता के, अगले संडे चले जाइए। अरे ना पाणी ना देख लिए, पाणी घाल दिए ना मैं पेडां में। ठीक है। सारे सुखा करे। चल तक आज। किसा आदमी है, अपने बालकां गेल कोई नो भी करया करे। अरे 1 मिनट में फोन आंदे गया है। लत्ते बदले था जब भी पां एक ओड़े टके था, एक ओड़े टके था। अच्छा, के जरूरी काम है? ऑफिस आले जमाए डूब रहे हैं, न्यू भी ना देखे अक एतवार है और छुट्टी एतवार की मिले है। बेरा ए ना, और आए एतवार ने न्यू करे हैं, कपड़े भरने। अच्छा, और बन जाएगी, फिर पी के चाय की घूंट थोड़ी वार पढ़ूंगी आराम। मम्मी। हाँ बेटा। पापा कित गया? पापा ड्यूटी पे गया बेटा। ड्यूटी पे गया? हाँ। और मन्ने आप तन्ने कही थी वाटर पार्क में जाऊंगे। मन्ने बेरा से बेटी, मन्ने कही थी तेरे पापा ती, अक बालक वाटर पार्क में जान की कहवे थे, और हाँ भी भर ली थी। बस तैयार हुआ रही, मैं डांगरां का करके आई थी, तेरे पापा पेडां में पानी घालना लाग रहा था, उनका फोन आ गया इतनी बार में ऑफिस वाले कसाइयां का। क्यों मम्मी, मेरे सारे फ्रेंड जावे हैं, हमने सोची हम भी घुमाओगे अब की बार, आप हर संडे ने नुए करो। कोई बात ना बेटी, इब की बार संडे आओगा ना, उस दिन पक्का चालांगे, फोन बंद करके धरवा दूंगी जमा। ठीक है। हाँ। ठीक है, क्या बनाओ? चाय बनाऊं मैं तो एक कप। चाय बनाओ। हाँ। फिर पक्का लेके चलोगे ना? हाँ, पक्का, प्रॉमिस। जा, लोट जा, थोड़ी बार आराम कर ले। ठीक है मम्मी। देखिए, छोरियां का जी करे था हांडण दी, पर के करूं, तू भी आया पीछे। देख ले, आके ने, और लत्तां ने भी नू काढ के गेर जा, नू भी कोन देखे, क्यूकर गेरूं, क्यूकर नहीं। धोऊंगी जब धोऊंगी, बके मैं धोऊं, आधी रात हो रही है, इब धोऊंगी लत्ते मैं। नू कोना अक भी दूसर करके नर फिर धर देवे इन्ने। जींस के रोज रोज मैली होवे हैं, और ऑफिस के काम में तो मैली ए क्यों होती, के अड़ंगे का काम था ऑफिस का, या बुरशट गेर दी। बिंदी, क्या कित्ता ही? मैं भी ना लांदी सी बिंदी। और लांदी के कोनी, मैं तो मुद्दत होगी बिंदी लाई। सुनो हो, सुनो के? आंदे ना की ना पता कित जागा यो। क्यों है, क्यों सर पे ठा रखा है? के बात होगी? तू आ देख ले के है यो, किसकी है या? या कित आगी इस पे? तू बताओ भाई, बात मैं के पहरी थी? अरे कित हो थी? वो देव ठाए हांडे जा पूरे दिन डब्बे ने। पूरा दिन हांडा है ना, इब इतना थोड़ा देव लगा के कित रै बिंदी? आड़े था, थोड़ी देर पहले मेरे धोरै खेला था। मैं कित जा रही थी? तू कित जा, तू भी आड़े थी। देव तार के फेंक दी अपनी बुआ, मेरी ना हवा बिंदी ठीक सै, और मैं ना लांदी सी बिंदी। अरे फिर लगा के करेगी इसने, कुर्ता ला दू सारे के। मैं ना लांदी, मैं कहा इसी लंबी बिंदी, नू बता दे है किसकी आ? तेरी है, कई डाले पत्ते लेता रही है। अच्छा, मेरे पे जो चीज होगी, मन्ने ना बेरा किसकी या चीज। अरे तू ले रही के, मिक्स मैक्स के खा रहो? मैं ना ले रही श्याणा इसी बिंदी, सच्ची सच्ची बता दे, तेरे मन में के चाल रहा? मेरे मन में कुछ ना चाल रहा, तेरे मन में चाल रहा, के चाल रहा, तू उल्टी सीधी बोलण लाग रही। ये बिंदी थी, थी, उस पर इतना लफड़ा कर रही। चल कोई ना, मेरी एक गलतफहमी होगी, होगी तो मेरी ही होगी। ठीक सै। अरे फिर तू रख है, मैं कित तै लेके आऊं भाई बिंदी बांदी? ठीक सै, इब कित का देबू? सो गया? परले में है। अच्छा, परले। बड़े लोटा था मेरे धोरै। ठीक है। वो के बोल रहा है, रोटी राटी घाल दूं फिर तेरी? अच्छा बना दूं? रोटी घाल दे, भूख लाग रही है। देख, भूख लाग रही है, तड़की तो खा के नहीं गया, ये बीच में भूख भी लाग गई। ये बात, तड़की ना खा जा, फिर सांझ नै ना खाऊंगे। हाँ, इसी बात क्यों कहवै, खा लिए, आलू की सब्जी बना रखी हो बाल के। फिर घाल ल्या ना। हाँ। नींद आण लगी, सारा दिन हो गया बाट देखते नै कपड़े भरने की। अर न्यू कहूं थी, सुन मेरी बात। हाँ। वे छोरी ना दोनों नाराज हो रहे हैं, सारी बार है ना मेरे पे झूठ नहीं बोली जाती, सारी हाण बोल जा तू। कोई ना, इब का एतवार नै चालेंगे। कही तो थी तेरे तै मन्ने। पक्का चलेगा ना? अरे पक्का जाऊंगा, कित्ते ना जाऊं इबकै। ठीक सै, कित्ते मत जाइए, दे थोड़ा बहुत टाइम अपने बालकां ते भी जरूरी होगा, नहीं तो बालक के सोचेंगे फिर। ना, इबकै कति पक्का है। ठीक सै। ठीक है। ठीक है। अरे चल, खा ले रोटी। बच गया इसका। ध्यान रख, जाम। पापा, क्या करण लग रहे हो? बेटा, हुक्का साफ करूं था, क्या हो गया? कल संडे, आप हमने लेके जाओगे ना वाटर पार्क में? बेटा, लेकर चालूंगा, पक्का लेकर चालूंगा। कहूं था तेरी मम्मी तै मैं। हाँ, मम्मी कह रही थी कि इबका जो संडे होगा ना, उसने पक्का चलेंगे। बेटा, चालेंगे। अरे ना, कल तड़के तैयार हो लियो। ठीक है। सारे चालियो। ठीक है। ठीक है। अरे न्यू कह, तू नाराज हो रही, क्यां तै नाराज हो रही? पापा, आप हर बार कह दो, फिर लेकर नहीं चलते। बेटा, कोई जरूरी भी काम हो जाया करे, हैं? और देख, इस हमारा काल मैं कित्ते ना जाऊं, मैं बाहर भी ना जाऊं, तुमने लेकर चालूंगा पक्का। ठीक है। ठीक है? हैं? तो खेलो। ठीक है। अरे लत्ते लत्ते जो सै पहर के जाओ, अरे वो देख लो लत्ते लत्ते। हाँ, बढ़िया। दो जोड़ी लेके चलेंगे। हाँ। ठीक है। कल पूरे दिन उड़े घूम के आवांगे बढ़िया तरियां। हाँ। के बात है? बात भी मन्ने बुझे है। न्यू बता किसका फोन आया था? फोन आंदे गाड़ी घुमा ली, छेड़ दी, बारणे ल्या के डाटी है। न्यू भी ना बताए किसका फोन है, के बात होगी, के नहीं। एक बात बताऊं तेरे तै, वो ऑफिस वाला फोन था, तेरे क्या बताऊं, हैं? अरे मैं जाऊं। इसे के फोन हो गया ऑफिस वाले के, इसे के काम हो गया? के एतवार ने भी ना डटा जांदा उन पे? तनख्वाह देवे है एतवार की तने? अरे देवे है। देवे है, जब तो बुलावे है। और तू इतना ठा लिया, बात जावे है। वो पड़ोसिया का छोरा उससे ऑफिस में लाग रहा है, तेरे धोरे कंपनी में, और वो करे कदे भी। आए एतवार ने लेके जा अपने बालकां ने घुमाण। अरे फिर मन्ने जो है ना, के नाम है, और भी काम संभालना पड़े है। तेरे काम म्हारे बस ते बाहर हैं। कोई ना, इब का निपटा आऊं जाके, फिर अगली बार पक्का है। ना, रहने दे, अगली बार भी कोई जरूरत ना है, हम कहवां कोन्या तने। बेरा ना जब मुंह फुला बैठ जा। अरे नाटूं थोड़ी हूँ मैं, लेके चालूं अगली बार। नाटदा कोन्या तो किते लेके भी ना जांदा, आज लग लेके गा किते। अरे आज ना, आज लेके जाण ला रहा ना, फोन आता तो मैं कितना रुकूं। गर्मी की छुट्टियां में बालक 10-10 दिन में आवे हैं घूम के बाहर ते, एक दिन भी कोन्या लेके जावे किते। आड़े सड़ा के मारेगा ही ढूंढ में। अरे मान जा, इब का अगली बार पक्का है। मान लो, जा तू कर ले अपना काम, मेरा बस की बात कोन्या, बस तेरी हो। सारी बार का यही काम है। जा, वार हो जाएगी, चले जाएंगे वो ऑफिस वाले, तने छोड़ के जा। अरे फिर तू मुंह फुला बैठ जाएगा, फिर क्यूकर जाऊंगा? बैठी रहूंगी मैं, मेरे ते क्या मतलब है, जा। और किसका मतलब? मतलब तेरे ते है क्यों? ऑफिस वाला तै मतलब है तने, वैसे लकड़ जाएगी तेरी रेल, जा। तेरे बिना काम अटक रहे उनके, जा। अगली बार ले चलो, ठीक है? हैं? अरे मुंह मत फुलावे। ठीक सै, जाई। और उन छोरियां तै कह दिए, हैं, सांझ आते हाण आइसक्रीम का डब्बा ले आऊंगा। कोन्या जरूरत है आइसक्रीम की, रहण दे, झूठे लपोसे लाण ने तू, जा। जा। हाँ, फोन तो गणगण करण लाग रहा, गोज में घाल्या, जा हूँ। बेरा नी इसा के काम सै, साची एक कोई और घर बसा रहा है। इसने जमा हद पार कर राखी इस आदमी ने सारी। जमा काबू ते बाहर होण लाग रही, न्यू भी कदे होया करे के, अभी घर ते लिकड़ लिए, ओड़े लोग लागण हो रहे थे, ओ के पार्क सै, वाटर पार्क है, रोड ते घुमा ल्याया गाड़ी ने। 7 बज गए और सांझ होगी, इब लग तो आ नहीं लिया है। इतने जोत ला दूं, काम तो निमटे लिया। ये बाबा श्याम, चलाइए सारा के काम। हमारे घर की बुरी बात। बेरा नी कित जा रहे हैं, ना तो बालक दिखते हैं, ना वा दिखते हैं। हैं? कदे प्लाट कानी जा रहे हो? कोई ना, आ जाएंगे थोड़ी बहुत देर में। हाँ, ठाली बैठे तो ना बात कर ले, टाइम पास हो जाएगा। हेलो, हाँ जी। अरे बस ये बात है करा। अरे मैं बैठा था, बात कर लो थोड़ी देर यार, टाइम पास ना हो रहा था। अरे ना ना, अरे कर जी ना ला रहा, जाते कर लिया। और क्यों? क्या बात, जगह बढ़िया ना लागी? कोई ना, अगली बार बढ़िया जगह चालेंगे। तो मैं सोच रहा था गर्मी घणी हो रही है, हफ्ता 10 दिन बाहर घूम आते हैं। हाँ, और कोई ना, कह दे के सहेली भी ला जाऊंगी। देख ले यार, कर कर रिक्वेस्ट, चाल पड़ेंगे। देख ले। चल ठीक है, ठीक है, कर ले, मैं गया बा ना। के बताऊं, बस समझ में कोनी आंदी। हाँ, बाहर जा रहा है तो छुट्टी नहीं थी आज। हाँ, ना, पहले तो डटे ना था। ये तो छोड़ न, उसकी माया ने वो ही जाणे, पर बेबे जम्मा समझ तै बाहर हो रही। मन्ने तो सुनती ना, मेरे तो काना के कीड़े से झड़े जम्मा। मन्ने तो सपना में भी कोन सोची थी इसी बात हो जाएगी। दूर दूर लग भी कोन बेरा था, किसी की में बात हो गई। और उदन मैं भीतर बड़ गई और मैं तो अपनी उस रोज जोत लाऊं थी, जोत लाऊं थी मैं तो अपनी। पर मैं बाहर जिसी ढंग टेकण लाग गई ना, मैंने टेकी भी एक ढंग, उसका ध्यान नहीं कोनी पड़ा मेरे कानी। जब बतलाण लाग रहा, बाहर चालांगे, 10 दिन रुक के आवांगे, 15 दिन रुक के आवांगे। देख, घर में तो टेम कोनी इसने। हैं, बोल के भी राजी कोन्या बोली। बेरा ही तो कोन लागण दिया। फिर मन्ने भी नुए सोची, मैं काम में दुखी होया रहा भाई, जा तो मैं खा कोन लेके जांदा बालकां ने, रोज तैयार कर दे था और ले राख दे था। आए एतवार का काम हो रहा। ये कोन समझ में आंदी बेबे के बात सै के नहीं। हाँ, बालक भीतर सै। के करूँ, मैं तो बाहर बैठ के करूँ थी बात, मखा आ जागा किते सुन लेवे जाते। इब आवगा तो कम से कम दिख तो जागा। फिर वो अपनी बाहण आके चुगली करेंगे। ना, इसती तो मैंने किम्मे कोनी, इसती तो मैंने बेरा भी नहीं लागण दिया इब तक, इब किम्मे कोनी कहंदी मैं इसने। ना, मन्ने देखूं थी भाई के कहेगी, तो फिर मैं अगली ते बात करके देखूंगी। हाँ, इसके फोन में तै लेकर नंबर और अगली ते बात करूंगी। के बेरा अगली भी ब्याह ठा राखी हो। और देख तो नू कहवे अक ना माँ बाबू तो घेर में जा रहे हैं, नू नहीं कही इसने मेरी घरआली घेर में जा रही है। बताए ना राखी होगी इसने। और ना, ठीक सै, चल तू काम करे तो कर ले बेबे काम। नुए चाली जागी मेरी तो रामायण, मेरे तो कर्मा में रामायण लिख दी। नुए बोलण की रहगी बेबे, और के करूं? ना, करूंगी बात, ठीक सै। हाँ, धो दे बेटा, सुथरे सुथरे धो दे। न्यू न्हो लो। के बात की, फोन मिलाओ। क्या हो गया? कुछ ना, वो बैग किसा बांध राख्या है? अच्छा, बड्डा बैग बांध लिया। तेरे तो बताने भूल गया था मैं। ठीक है। वो ना यार दोस्त जां, हफ्ते ते बाहर घूमने जाऊंगा। कद जावे है? आज जाऊं हूँ और कद और फिर तने बैग भी अपने आप बांध लिया। सारी बार तो तू मन्ने कहा करदा, मेरा बैग बांध दे, कौन कौन से कपड़े लेऊं मैं। अरे फिर बैग में के घाल लिया? बैग में कपड़े तो होंगे और के है मैं? सै तो कपड़े, फिर मेरे पे बूझ तो लेंदा एक बार। घर में जिक्रा भी करना जरूरी होंदा होगा भी मैं जाऊं, के है के ना है। अरे काम पूछ के ना आते। अरे ये छोटी छोटी बात मैं हर बार पूछूंगा के? ना बूझे तो तू बड़ी ये बात कोनी, छोटी तो बात का तू जिक्रा ही ना करे। मैं न्यू कहूं थी, ये बालक रहे, इन्ने हंडा ल्या किते। हैं, सारी बार ले हर बार टंडीरा ठा ले है। छुट्टी पड़ रही इनकी, ठीक है, और तू भी घर आया है, या तू बाहर तो जाती नहीं। इन्हें एक चाहे काम कर, आने घरां ले जा, हंडा ले इन्हें भी। म्हारे घरां के हांड का, म्हारे घरां के करोल बाग के देख आवेंगे, किते दूर घुमा ल्या। अरे कित दूर घुमा ल्या, बालकां ने कित ले जा रहा है? पूरा परिवार जावे सबका। जाता फिर अगली बार देख लेंगे। हो रही है अगली बार, सारी बार अगली बार, अगली बार ये रवे है। कहूँ तो बहस करण लाग जाओ हो। तेरी आदत है, किते बाहर जब जाना मैं, जब चा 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 करने की आदत है, है ना? तू शांति से किते जाना ना देवा। या बात भी सीख है, बिना बताए जावे, बिना बताए बैग पैक कर लिया, और हफ्ते का नाम का, और हफ्ते के बजाय 10 दिन वैसे तो लाग दियो, 2 दिन तो तू लावे नहीं। और फिर तू इतनी चै चै भी दिखे है तने, इतनी चै चै दिखे है तो तू बाहर ही रहण लाग जा ने। ये तो चाहवे के है? कि मैं कोन चाहती, मैं तो जा, चला जा, नहा ले, रोटी राटी ना खा के जाओ। रोटी खाने का मैं अपने आराम में खा लूंगा। हाँ, आराम खा ली, जा, नहा ले। अरे जा हूँ, कते धक्के मारन हो रही है। मेरा ना हर टाइम चा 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 करे जागी। चा चा भी मैं करूँ हूँ, उल्टे काम आप करण लाग रहा है। चल कर ले काम जल्दी। देख तकिए क्यूकर गेर के जा रहा है। हाय। इसका फोन आ रही। अब चला रहा था, लॉक के लग गया होगा। जाके देखता हूँ। कोनी खुलता इससे तो। अपने नाम का भर लिया होगा, मेरा तो खुल गया। न्यू बेरा पड़ जाएगा कौन से नंबर तै कितनी बार बात होनी। हिंदी बात हो रही है। लास्ट कॉल है। मैसेज देखो। फोन मिलाऊं, सारा भेजना पड़ता है। हेलो, आंटी कोनी बोलती बेबे मैं। आप कौन बोल रहे हो जी? ना, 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 काटो मत, उन्हीं का नंबर है। हाँ। आए बेबे, मैं न्यू कहूँ थी, तू ब्याह राखी है, कुंवारी है? मेरे कोन समझ में आयो, अनमैरिड और मैरिड है। वो बता दे मन्ने तो। अच्छा, कुंवारी है? अच्छा, मैं एक बात बताऊं थी तने। जिसका तू गेल लाग रही ना, वो कुंवारा कोनी बेबे, तीन बालकां का बाप सै वो। ठीक है। अर क्यों बस्या बसाया घर उजाड़े बेबे? तने बददुआ लागेगी तीन तीन बालकां की। हाँ, माँ बाप भी हैं इसके, सारी चीज है। ये मैं लुगाई बोलूं सूं उसकी, बेबे कोनी बोलदी। हाँ, बतावेगा यो तो अपने आप ने अनमैरिड। वो कह्या कोनी करे बेबे, दूसरे की थाली में घी घणा लागे है। ठीक, अपने घरां चाहे किमे हो। बेबे, थोड़ी की घणी समझ जाइए, किमे कोनी धरा इन बातां में। तड़कै तेरे माँ बाप के रोवेंगे तन्नै। ठीक सै बेबे, वो ना आया, मैं फोन काटूं हूँ। आगे तेरी मर्जी है बेबे, मेरा नाम मत लिए। वो कह रहा ना, हैं, चाल ध्यान छींक मार दे, टोक दे, काम बनाए कोन्या। जाए। जाण दे तू। क्यां तै, मन्नै के कर दिया? पाछे गेर के आऊं। जाते हाण टोक दिया तन्नै, हैं? बड़ा जाए छो ना, यार दोस्तां नै फोन ना ठाया। ठावे कोनी भाई फोन तेरा। क्यों? मखा आराम कर लेगा, घर आए। यार दोस्त थे एक, और कोई थी। के और कोई थी, के और कोई थी? के मतलब तेरा? इब भी बोलण का जी करे तेरा, इब तो शर्म कर ले थोड़ी बहुत। थोड़ी बहुत लाज शर्म हो तो। किसे नै ना करया यो काम कर। ढंग तै बोल ले, कोनी मारूं तेरे आड़े। बस कोनी मार दे, मैं भी म्हारे घरां चली जाऊंगी। हांडे का टुक्का का मारा रोंदा। इब लग तो उसनै नू ना बेरा था तू ब्याह राख्या कुंवारा, शर्म कर ले, तन्नै कुंवारा बताया खुद, तीन तीन बालकां का बाप हो रहा तू। किसकी बात करे? उल्टा काम करे जागा। किसकी बात करे? तन्नै बेरा होगा किसकी बात करूं हूँ, जिसतै तू रात दिन बतलावै, जिसकी गेला तू जावै था समर वेकेशन बनाण, जिसनै टाल कर दी तेरे फोन ठाण की। फोन फोन नहीं, वा तेरी रिपोर्ट भी देवै। मैं ही नाट गई। किसे की जिंदगी गेल नू खेल, किसे नै हक दिया है? अर तन्नै घर में क्यां की कमी रह गई थी, नू तो बता तू। रुक जा, छोड़ दे बेटा। क्या बताऊं इसमें? बताऊं के, नू बता के कमी रह गई थी तेरे घर में, क्यां का टोटा था? माँ तेरे, बाप तेरे, बाहण तेरे, लुगाई, एक जगह तेरे लुगाई ल्या राखी। तन्नै क्यूकर बेरा पाट्या? एक बात बताऊं श्याणा, इब मेरे में कोई लच पड़ जा, सबतै पहले तन्नै बेरा पाटेगा। यो आदमी का लुगाई का रिश्ता। ठीक सै, जब मैं बाहर हांडदी होंदी ना, तो मन्नै कोनी बेरा पाटै। क्यों? मैं कानां पर तै तारूं अर मैं क्यों तेरे कान ध्यान दूं? अर मैं तो तेरे कान नू देखी जाऊं, किस टाइम आवैगा अर किस टाइम नहीं आवै। कुयां रोटी खावैगा तू? एतवारां नै भी भाजदा हांडै तू, पछंडे मारदा, अच्छी बात थोड़ी है। कदे किते फिल्म देखी, कदे किते फिल्म देखी, अपणे बालकां नै दिखावै फिल्म। तेरे बालक तेरा वो करें कि हाँ, म्हारा बाप कुछ करे म्हारी खातर। ये चीज करण खातर थोड़ी ना माँ बाप पैदा करया करे। जाण नै मैं म्हारे घरां भाज जांदी, मन्नै तो उदन बेरा पाट गया था जिदन तू बेड पर बतलावै था, फिर भी मैं कोनी बोली। तेरा जिक्रा भी ना करे ना। के जिक्रा कर दी? मखा गोरी में गुण होंगे तो साजन घर नै आवेंगे, अगर मेरे में हंगा होगा नी तो मेरा घर बसा का बसाया रह जाएगा। अरे मैं जांदी भी कित, इब तू चला जांदा ना, मान ले इब भी तू चला जाएगा मन्नै छोड़ के, जब भी मैं तेरी देहल पै तै कित्ते कोन जाऊं, तू 10 साल पाछा होगा ना, तो भी मैं तेरी देहल पे पाऊंगी तन्नै। क्यों? मन्नै मेरे बालक दिखे हैं अर मेरा खसम भी दिखे है। स्याणी, में बेरा पाट्या मन्नै। या नादान गलती सी यो हुआ है, बसे बसाए घर का 1 मिनट में नाश करा दिया। पर वा भी अच्छे खानदान की थी, जो उसने तेरे फोन ना ठाए, नहीं तो वा भी 1 मिनट में नू सोचदी, होण दे, नाश होगा तो बढ़िया, सब किमे तेरे ऊपर लुटाण लाग रहा है। अरे मन्नै बेरा पाट्या, हाँ, अर तेरे में कोई कमी होती, कुछ होता, 1 मिनट में घरां चली जाती। हाँ, मेरे कन लखाव भी कोना। घरां क्यों चली जाती श्याणा? आजकल की लुगाई भतेरी स्याणी हो रही, इतनी इतनी चंभो चाली हो रही है, मारे हैं लात अपने खसमां के, और के बेरा कित कित हांडे हैं धक्के खांदी। पर मैं उनमें तो कोनी, म्हारे इसे संस्कार कोनी। एक गलती हो गई, आगे गलती ना करूँ से। कोई बात ना, गलती करके न सुधर जाना। वो कह्या करें, सवेर का जाए ओड़ा सांझ नै घर नै आ जावे, उसनै भूले ओड़ा ना कहा करें। ठीक सै, देर आए दुरुस्त आए, अपने घर तो बस गया। मैं तो बाहर के उस मोह माया में हो गया था बस, बाहर के रखी है। वाए तो गलती कर द्यां श्याणा आपां, तू के, सभी गलती आए करे। ना स्याणी, इब का ना है, अपणे बालकां नै लेकर जाऊंगा। हाँ। अर तू भी लत्ते घाल ले, तू भी चल। सही बात है, जब भी जी करे जब भी जावे, यार दोस्तां गेल जावे, चाहे एक एक महीना जाणा पड़ जा, काम की उसते के बेरा कित कित घूमण का वो देवे कंपनी आले। पर नू नहीं करया करदे, अपणे बालकां नै धोखा नहीं दिया करदे, अपणी ब्याही नै धोखा देवे, भगवान जोड़े बना दे, शिव जी पार्वती का रूप देवे है। चल ठीक है स्याणी। ठीक सै, पाछे गेर के आऊंगी ना राख नै।